शेर खान। हाँ चाप सिंह। के कहता तू? तू अपनी घरवाली को पतिव्रता औरत बताता है। 100% पतिव्रता है। और मेरी नजरों में वह दो कौड़ी की लुगाई है। और मेरी नजर में तू एक कौड़ी का भी कोन्या। और तू मेरी नजर में जीरो है। चल तू तेरा काम देख, मन्ने मेरा काम ना, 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 सच्चाई कहूंगा तेरे सामने। के तू अपनी घरवाली को पतिव्रता बताता है। क्या कहना चाहता? उससे बड़ी गिरी हुई औरत तो कोई है भी नहीं। ए शेर खान, अपनी जबान को लगाम दे ले, नहीं तो 1 सेकंड लगेगी, तेरा धड़ और सर अलग होंगे। सुन, लड़ाई वाली बात नहीं है, जो सच्चाई है वो कही है तेरे सामने। ये सच्चाई। और ये साबित कर सकता हूं मैं। कर साबित। के भाई कौन कहे हिंदू के घर में अरे हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, न तो हो जाएगी फिर लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, न तो हो जाएगी लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जाएगी लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जाएगी लड़ाई। लड़ाई करेगा लड़ाई। तू पिटेगा। तू पिटेगा मेरे हाथ से आज। भागे क्यों? आजा फिर, आजा, आजा। भागे क्यों है? तू तो अपनी घरवाली की बात करता है कि मेरी घरवाली पतिव्रता है, तेरे तो इतिहासों में भी कोई पतिव्रता नहीं हुई। ओ कुत्ते, उरै आ के बात। ओ बिल्ली। तू भागे क्यों है फिर, उरे ना? ना, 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 हाथापाई मत कर। अच्छा। हाँ। फिर क्या करूं? मेरी बात सुन। हाँ। तू कहता है कि तेरी घरवाली पतिव्रता है। बिल्कुल है। और देख, तेरे इतिहास में बताऊं कौन पतिव्रता हुई। बता। भाई थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुपका नहीं रहूं। देखो, रागनी कांटे की टक्कर की है, जिसकी बात में दम लागे उसका साथ ताली बजा के देना बस। खरी खरी कह रहे तो सुनने का भी अधिकारी, मैं भी खोल के कह दूं, बोल के कहे। थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुपका नहीं रहूं। हम थारे ते, हम थारे ते सब ढाला बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। भाई रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। सीता माता की तरफ उंगली उठाई है, जवाब दे रहा हूं, दोबारा बोल। भाई रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। जब हुई परीक्षा, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। और पिंगला आली बात तन्ने, पिंगला। उस पिंगला आली बात तन्ने, अरे सुनी नहीं अन्यायी। वा तो चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदजात लुगाई। चौराहे पे गड़वा दी, वा बदजात लुगाई। दुनिया को दिखाने के लिए राजा भर्तृहरि ने पिंगला रानी को चौराहे पे गड़वा दिया, लेकिन गुरु गोरखनाथ की योग माया थी। पिंगला रानी गंगा जल के समान पवित्र थी। लोगो, केवल नौ नाथों में एक नाथ थे भर्तृहरि महाराज, उनका भरम, उनका मोह तोड़ने के लिए वो सारा खेल रचा। और सीता माता की बात करता है। हाँ। अरे पागल आदमी, आधा अधूरा ज्ञान जहर से भी ज्यादा खतरनाक होता है। बात सुन, मैं बताऊंगा। बता। जब सीता माता की अग्नि परीक्षा ली गई, तो सीता माता ने अग्निदेव को एक ही बात कही कि अगर अग्निदेव, मैंने सपने में भी पर पुरुष का स्मरण करा हो, तो मेरे में आग लाग जा, अर ना तो बात नै संभाल लिए। आग में कै लिकड़ गई लोगो, एक बाल भी नहीं जला। बोलो, सच्ची बात नहीं है के? अरे, पूरी बात पढ़कर। अपने मजहब की बड़ी तारीफ करता है, ताली बजवा रहा है, हैं? तुझे ये नहीं पता कि बेवकूफ आदमी, तेरे मजहब से ऊंचा मजहब मेरा है। बस तेरा किसा मजहब है भाई? म्हारा मजहब, इस्लाम मजहब। हाँ। सबसे ऊंचा मजहब। असल में तो ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा। हाँ। अरे बुरा तो वो जिसका ईमान बुरा। और तू बुरा, तेरी लुगाई बुरी। तू मेरे कने आके बात क्यों नहीं करता? ना, ना। तो एक बार लाठी दे दिए, मैं बताऊं इसने कौन सा बुरा। क्या कहना चाहता है? भाई, मंदिर में तम पत्थर पूजो। ए! भाई, अगर फिर मैं भी ऐसी कड़ी कड़ी बात कह दूं, कोई दिक्कत तो नहीं होगी? बोल बेटा, तू आज बोल। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। और ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जान के। हाय, रुक्के दे दे बांग लगावे, अरे बहरा उसे जान के। तम नदियों ने भी मात समझ के, तम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छान के। तम खंबे में, हैं? जब मक्का मदीना जाते हो, हाँ। खंबे में पत्थर मारो, मक्के में ताण ताण के। खंबे में पत्थर मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते, हलाल करेंगे साहब, हलाल। बेचारे को तड़पा तड़पा के मारेंगे। और म्हारला कोई हिंदू खाता हो, झटके तो मार दे, पता भी नहीं चलता कद में मर गया। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। कोन्या मारूं, आजा, आजा, मारूं कोन्या, आजा। नाम तेरे कुत्ते वाले, नाम रख्या शेर खान। तू डरे क्यों है? किमे ना कहूं मैं। बहुत बढ़ चढ़ के बोला है, हमारे धर्म की बेइज्जती करता है। बिल्कुल नहीं करता, केवल बात की बात का जवाब दे रहा हूँ। बात की बात का जवाब मैं भी देना जानता हूँ। क्या कहना चाहता है? तू बोलता है मेरे सामने। और कौन बोला? तुम हिंदू बोलते हो हमारे सामने। हाँ। तुम्हारी औकात नहीं है हमारे सामने बोलने की। अच्छा, तेरी औकात है। म्हारी है। हाँ, तन्ने राजा के आठ बेबे ब्याह रखी है। मैं तो नौवीं भी ब्याहूंगा, तू बता के ले। दो मेरे भी ब्याह दे फिर। क्यों ब्याह दूं तेरे? नू बता, तू कोई मुसलमान थोड़ी है। क्यों लड़ाई करे है? बताओ। ना, नू मन्ने बेरा ना है। हाँ, हाँ, बता दी। अच्छा बैठो, थारे सवाल का जवाब दूंगा, बैठो। बाबा खेमदास नावदी तै आया था। बाबा, के रील चढ़ रही तेरे, बात के चाल रही है? हाँ। सुन। हाँ। तुम इसे भुंडे भुंडे काम करो हो। एक बता दे। बताऊं एक? हाँ। थारी लुगाई न्यू कह दे, तुम सो आजा। हाँ। हे माता बहनों, इब के तुमको टारगेट करके मुझे हराना चाहता है। थारी लुगाई, हिंदुआं की लुगाई। हाँ। तुम सूं नू कह दे, जी मेरे तो सर में दर्द है, मेरा सर दबा दो, मेरे तो पैर में दर्द है, मेरा पैर दबा दो, मेरे तो सूट पे प्रेस कर दो। इसे भुंडे भुंडे काम करो ये यार। भुंडे काम है? यो कोई औकात है थारी? अरे, जो हमारी अर्धांगिनी है। हाँ। जो अपना घर छोड़ के, अपने बापू भाई छोड़ के म्हारे घर में आई है। अच्छा। और वो जीवन साथी है। हाँ। उसके सर में दर्द हो गया, अगर हमने सर दबा दिया तो लोगों, ये गलत बात नहीं है, क्योंकि जीवन साथी से बड़ा दुनिया में कोई दोस्त हो नहीं सकता। ओहो, पागल आदमी, लुगाई तो लठ के तले के अच्छी रहवे, जिसमें रोज सुबह, सुन, उठते ही दो लठ लग जाए ना लुगाई में, वा पूरे दिन होश में रहवेगी। मैं रागनी तो रागनी ठीक है, पर साची बताऊंगा, कदे फेसबुक खोल के देखियो और ब्रजेश की आईडी देखियो, उसकी घरवाली इस तै तीन गुणा मोटी है, रोज पीटे है इसने। चाहे देख लियो। बात सुन। हाँ। जो लुगाई लठ के तले है, अच्छा। सुनो मास्टर जी, अगर बात ठीक हो तो सम्मान करना। लुगाई लठ के तले, मर्द लुगाई के थप्पड़ मार के, लाठी मार के न्यू सोचेगा बहुत बड़ा काम कर दिया। अरे लुगाई के मार ले और भीत में मार ले, बात बराबर है सै। अच्छा। और आज की लुगाई के ना मार दियो। देखे, आज की लुगाई जब तक लठ के तले है अर वा चुपचाप रोमती रहेगी, तब तक तो कमजोर है। और जिस दिन उस लुगाई ने अपने आंसू पूंछ के और, हाँ, सामना कर लिया, बोल के कहे, उस दिन उससे बड़ा ताकतवर कोई हो नहीं सकता धरती पे। क्या कहना चाहता है? बहुत ताली बजवा रहा है। ताली नहीं, सच्ची। बजवाइए ताली, देख किसी खरी खरी कहूंगा। बता। सुन ले। हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की। थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे सै। ओए, जो कुंवारी भाण बेटी है, उनका मुंह देख, सारी ब्याही के सिर पे पल्ला है। अच्छा। हाँ। म्हारी तो कुंवारी भी बुरखे में रहवे। गर्मी में भी? हाँ। इब जेठ की गर्मी आओगी जब भी? अगर बस में भी जाऊंगी तो बुरखे में जावांगी। हे भगवान, कितने निर्दयी है ये। अगर बाजार में जावांगी तो बुरखे में जावांगी। अच्छा, क्यों? अगर कोई प्रोग्राम पे जावांगी तो बुरखे में जावांगी, नखून भी नहीं देख सकता। ओ पागल। हाँ। जो भाजण वाली है, वो भाजेगी, चाहे सात ताले में कर ले, बुरखे चाहे 20 पर आ ले। हम पे तो विश्वास है अपनी भाण बेटियां पे। अच्छा। हाँ। भाई मुंह खोले थारी बीर फिरे सै, जिनके जात जमात नहीं। अरे थारी बीर की ढाळां हम भाई बीर की कर हवालात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। पत्थर ने भी हीरा समझो तम, पत्थर ने भी हीरा समझो। क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। है नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। क्या बात है। अरे बहुत अच्छे। ओए, ओए, ओए। सोमवती ने के बता रहा था? पतिव्रता औरत है मेरी नारी सोमवती। ना, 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 इबी जो कही हंसणी। हंसणी है। हंसणी। बात सुन। हाँ। कदे तू मजहब की बात करता है। हाँ। कदे हमें लुगाइयां के गुलाम बतावे है। अच्छा। थोड़ी इको कम कर बेटा, समझ जाया कर बात ना। इधर सुन, जो मेन बात है उस बात पे आ। मेन बात ये है कि तू अपनी घरवाली को पतिव्रता औरत बताता है और मैं दावे से ये कहता हूं कि तेरी घरवाली पतिव्रता नहीं, उससे गिरी हुई औरत नहीं कोई। सुन। अरे ना, बाजेगा है। तू कैसे कह सकता है? मैं दावे से कह सकता हूँ। कर दावा। मैं साबित कर सकता हूँ। साबित। तेरे घर में ना, ए? तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना तो मुंह ने तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना तो मुंह ने तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, अच्छा। अच्छा। सुन, तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा ले। लगा ले, सभा बैठी है सारी। लगा लूं शर्त? अरे शर्त कैसी? अगर तू मेरी घरवाली को चरित्रहीन साबित कर दे, हाँ। तो मैं फांसी पर चढ़ूंगा। अगर मैं नहीं कर पाया तो ये शेर खान पठान फांसी पे चढ़ जाएगा। बाजी लगा लूं? बोल दोबारा। भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा ले। लगा ले। एक, दो, तीन। हाय शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। जान जान की बाजी ल्या ले, जान जान की बाजी ल्या ले। क्यों तने देर लगाई? गुरु करमपाल, गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। अरे कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई रे। मुंह पे राख लगाम शेर खां, कर दूंगा ये लड़ाई। तेरे मुंह पे राख